न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। कल राजधानी रायपुर आही पीएम नरेंद्र मोदी, जिहां करोड़ों के विकास कार्य के सौगात दे के जनसभा ल करही संबोधित। राजधानी म मोदी गुजारही लगभग 2.5 घंटा। प्रदेश के नेता मन सभा स्थल के लिहिन जायजा। बिलासपुर म कस्टम मिलिंग के चावल ल तय समय म जमा नइ करे म खाद्य विभाग करिस बड़का कार्रवाई। मां राइस इंडस्ट्रीज म गड़बड़ी पाए जाए के बाद 85 लाख कीमती 3400 क्विंटल धान करे गइस जब्त। बलौदाबाजार जिला म स्थापित सीमेंट संयंत्र म तीन सीमेंट कंपनी ऊपर बड़का जुर्माना लगाए अउ वसूली बर कलेक्टर ह जारी करिस नोटिस। अल्ट्राटेक सीमेंट, श्री सीमेंट अउ नियोको सीमेंट कंपनी ह एमडीपीए के करे उल्लंघन। दुर्ग के अंजोरा चौकी म आपस म भिड़िस बजरंग दल के दू गुट। घटना के दौरान पुलिस ह जब्त करिस एक रिवॉल्वर। बाढ़त विवाद ल देख भारी संख्या म पुलिस बल करे गइस तैनात। बजरंग दल के संयोजक ह अवैध वसूली करइया के खिलाफ एसपी ले कार्रवाई के करिस मांग। दुर्ग पुलगांव थाना के अंजोरा पुलिस चौकी क्षेत्र के महमरा एनीकट म डूबे ले दू इंजीनियरिंग छात्र के होइस मौत। नहात बेरा अचानक पानी के तेज बहाव म आए ले होइस हादसा। 3 घंटा तक चले रेस्क्यू के बाद मिलिस शव। बिलासपुर म खुद ल माफिया बता के युवक ह बनाइस रील्स। अपन दोस्त मन ऊपर रौब जमाए बर नकली पिस्टल लहरात हुए वीडियो बना के इंस्टाग्राम म करिस अपलोड। पकड़े जाए म युवक हर्ष कश्यप ह मांगिस माफी। बिलासपुर कोटा के लिटिया म घर कना खेलत 5 वर्षीय मासूम नोनी के ऊपर मिट्टी के दीवार गिरे ले होइस मौत। गंभीर रूप से घायल मासूम ह अस्पताल म तोड़िस दम। फिलहाल जांच म जुटिस कोटा पुलिस। जशपुर के बादलखोल वन अभयारण्य म पुटू बीने जंगल गए वृद्ध ऊपर हाथी ह करिस हमला। हाथी के कुचले ले बुजुर्ग सुभाष यादव के मौका म ही होइस दर्दनाक मौत। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के वनांचल क्षेत्र जनकपुर के अस्पताल कॉलोनी स्थित एक घर म लगभग 40 किलो वजन वाला 11 फीट के अजगर ह तीन खरगोश ल बनाइस अपन शिकार, जेकर बाद रेस्क्यू कर जंगल म छोड़िस वन विभाग के टीम। कोरबा स्वास्थ्य विभाग के संविदा कर्मचारी मन नियमितीकरण समेत 24 सूत्री मांग ल लेके करत हे बेबुनियाद हड़ताल। कर्मचारी मन के कहना हे कि राज्य सरकार करत हे धोखा, बार-बार देवत हे बस आश्वासन। चुनाव ले पहिली करे रहिस बड़े-बड़े वादा, लेकिन ये दारी मांग ल पूरा करे के हे सरकार ले पूरा उम्मीद। आप जानते हैं कि हम यहाँ अपने वर्षों से लंबित मांगों को लेकर हड़ताल पर बैठे हुए हैं। हम मजबूर हैं, हम नहीं चाहते थे कि हमारे मरीजों को तकलीफ हो, चिकित्सा व्यवस्था ठप हो, लेकिन हमें यह मजबूर किया गया कि जो हम यहाँ आकर बैठे हुए हैं। शासन प्रशासन से कई बार पत्राचार किया गया, वर्षों तक पत्राचार किया, जिसका कोई जवाब अभी तक नहीं मिला, ना ही कोई सकारात्मक व्यवस्था कुछ हमको अवगत कराया गया। कोंडागांव के ग्राम जैतपुरी एनएच 30 म दू ट्रक के बीच होइस जबरदस्त टक्कर। एक ट्रक ड्राइवर बुरा तरह होइस घायल। एक ट्रक चालक जगदलपुर निवासी रोहित कुमार शाह के टूटिस दूनों पैर। जिला अस्पताल म इलाज के बाद रायपुर करे गिस रेफर। फिलहाल पुलिस मामला के करत हे जांच। बेमेतरा के ग्राम कारेसरा म धारदार हथियार ले शिक्षक के अज्ञात लोगन बेरहमी ले करिस हत्या। मृतक शिक्षक देवेंद्र मिश्रा शिक्षक कृषि कार्य ल देखे बर फार्म हाउस म रुके रहिस, तभे अचानक घटना ल देहे गइस अंजाम। घटना के जांच म जुटे हे पुलिस अउ फॉरेंसिक के टीम। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।